तो संगवारी हो, अभी 2 बज गे हवय, हमन खाना पीना खा डले हन, लेकिन हमन ला भूख लगत हे, छोटे मोटे भूख। अम्मा रोटी खात हवय, सुबह बना रहिस हे, के बचे तेला खवात हे ओमन ला। और छोटी ओती लइका खिलावत हे छोटा बाबू ला। और तू क्या कर रहा है? रोटी खा रहा है ये। और मैं है ना इतनी बार कढ़ैया चढ़ाए हूँ, ये तो मुर्गी तलत हूँ, तलत हूँ। ददन, ददन कहाँ थे मन? वैसने भड़पक भड़पक खेलई ला पसंद करथे मोर लइका। छोटा, जाओ। मोला भी दिखा। जाओ। मोला भी दिखा। ये तो देख, तहू देख, तहू देख, तोला भी देख। एला भी देख। नाचत हे होते ना। चलो फिर मैं फ्राई करता हूँ। फ्राई होथे मस्त। तीन ठो पहले डाले हो, तीन ठो डाल के देखत हूँ। रानी मन ला बुला ले, वो खाही ता। बोली हमला नहीं देख के। अब डालेंगे ज्यादा ज्यादा। नहीं पता। पर तला गे रे। ये वाले, एती मेहंदी लगात हे वे, मतलब देखत हे। अब एला देखत हे। तो संगवारी हो, अभी शाम के बज गए हे, 7 बज के 4 मिनट हो गए हे बा, है ना। और लल्ला की सुत के उठ गए हे ना लल्ला, और रानी बनात हे एती बर खाना। क्या सब्जी बन रहा है हम लोग के घर? इधर आ बता, इधर आ, इधर आ, इधर आ। बॉल को मत ला, तू इधर आ, पहले बता, क्या सब्जी बन रहा है हम लोग के? कुंदू कांदा। हाँ? कुंदू कांदा। हाँ? कुंदू कांदा। कुंदू कांदा कहाथे, जिमी कांदा ले हे, कुंदू कांदा कहाथे। चल निकाल, मोबाइल देखा दे बड़ा। कुंदू कांदा कथे, जिमी कांदा ले हे, तो तू काला कुंदू। मसाला, टमाटर पीस देना। हाँ? लहसुन लहसुन पीसबे का ना? नहीं पीसे, कुछ नहीं। हाँ, तो चलो फिर वो बनात हे सब्जी। और छोटा बाबू जी अभी तक घूमे तो नहीं आए हुए। आए? हाँ? ज्यादा सही में पसीना नहीं, सब से कम। तो संगवारी हो, चला मैं चलता हूँ बाहर में, वो बनाही अपन खाना। चला बेटी। बाहर में बैठ गया, कुर्सी लगा के ठंडा ठंडा हवा है। आवा रे लइका बच्चा हो सबके सब। तो चलो फिर बाद में मिलते हैं आप से। संगवारी हो, ये मन आगे हे मंदिर। कौन कौन गे रहा? मैं, आरव और आरव के मौसा। ये बात नहीं बोल रहे बाबू। तीनों झन गे रहिस, डुग्गुल भी नहीं लग रहिस बेचारा ला। ना लल्ला ना परी कोई नहीं, बस इन तीनों झन गे रहिस, ये मनोज और छोटा बाबू। फोटो दिखाते, दिखाओ फोटो। अच्छा से नहीं दिखा, दिखा फोटो। तीनों झन के कबाड़ी मन के फोटो है, है ना कबाड़ी? साड़ी लुगरा पहन के। सफर करके आवे तो उसने लगा हमन ह दुआरी में बैठे हवन। नहीं दिखा है, कैसे नहीं दिखा मोबाइल में? डाल देबे ना। हाँ, सही बात है। तो संगवारी हो, अभी सुबह के 7 बजे हे, देखत हे, उठ के ए मन खेलना खेलत हे दोनों दोनों। एहू 11-12 बजे, 1 भी बजे भी नहीं उठे, डुग्गू आज एहू उठ गए जल्दी। एहू उठ गए हे। अब बचाओ, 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 बचाओ। बचाओ, बचाओ। कैसे देखत हव तुम लोग? क्या हुआ छोटा? ए ना, छोटा बाबू उठाइस हे डुग्गू ला, कैसे बताओ? ओकर बाल ला खींच खींच के, ओकर गले में जा जा चूम चूम के, है ना? ए, अइसने कर कर के उठाए, अइसने कर कर के, अइसने कर कर के उठाइस हे। निकल, निकल। चकला। नहीं, भाई है। बचाओ, बचाओ, मुझे खा रहा है। इसके सामने से। हाँ, सो जा। हाँ, ऐसे सो जा। आज तू सोएगा तो। तो चलो, बाद में मिलथन संगवारी हो, ये मन ला खेलन देथन दोनों झन ला, हम खेलही अभी, है ना छोटू? अब भागे के कोशिश कर। छोड़ा, छोड़ा, भैया से छोड़ा। कौन खाही भजिया? तू खाएगा? चटनी खोलना। ये लो भाई, ठंडा है का? ठंडा है? ये ठंडा है। बंद करो, बंद करो, बंद करो। हाँ? करूँ? हाँ? तो संगवारी हो, अभी सुबह के 9:30 हो गए हवय और हमन ह एती बर नाश्ता पानी बनात हन, भुजिया, अम्मा चटनी पीस के रख दिए हे और तो कुकर में चाय भी चढ़ा दिए हे गैस में, है ना। और फिर पीबो खाबो। और कल के छोटी चल दिए हवय और डुग्गू ह नहीं गिस हवय। अरे डुग्गू नहीं गया तू घर, यही रहूँगा, नहीं जाऊँगा कहिके, वो अपन कपड़ा उपड़ा लेके आहूँ कहिके वो गए हवय, शाम तक आ जाही आज। तो अभी हमन नाश्ता में भजिया बनात हन, ओकर बाद फिर खाना पीना के बाद में तैयारी करबो। गर्मा गर्म भजिया, टेस्टी टेस्टी। तो खाएगा रे? लल्ला परी आगे बरस करके। उसमें पोंछ ना मुंह। गुड मॉर्निंग बोल। Good morning. Hello guys बोल। जय जोहार बोल। हाँ। तू बोल पहले। कोंदा है, कोंदा है ना, कोंदा। रोम रोम भाइयों। सुना रहा, ये देना। नहीं, पहले बोल रोम रोम भाइयों वाला। रोम रोम भाइयों, फिर तो हम खा लेंगे। कौन सी का है तेरे को रे? गग्गा डांट। गग्गा डांट। अरे, ये चांदी वाला है नहीं, ये तो ये है। ये सोना वाला है। वो देख काट के दे। ना। देख सकते हो आप लोग, देख सकते हो वीडियो, सब देख सकते हो। कोई मत देखना इसका वीडियो। कैसे कर रहे, देख रहे हो? सिस्टम फाड़ देंगे डुग्गू तेरा। मैं तेरा भी फाड़ दूंगा। खोल इसको, निकाल। नहीं खुलता ना, टाइट है वो। इसको निकाल दो। ये भी नहीं निकलता, ये भी टाइट है। सिस्टम फाड़ देंगे तेरे। सब टाइट है रे। तो ये इसमें? इसमें नहीं है, इसमें तो मैं नहीं पहनती। क्यों? ऐसी। इसमें? तो तू चूड़ी पहन ले, लाडो मम्मा को। वो तो चूड़ी पहना है। तो चलो फिर बाद में मिलते हैं आपसे। एती वाले दे, भौंरा चलाथे, ए वाले मैं चलाए हँव, वो वाले लल्ला चलाइस हे, लल्ला मोर ज्यादा चलाथे। मजा आया? और ओती परी ये छोटा बाबू खेलाथे, मैं सब नहा डरिस, मैं रानी बस बचे हन, अम्मा नहात हे। मोर ज्यादा टाइम नहीं चलिस ना। तू चला ना, ले, तू, तेरे से नहीं होता, तू कर दे। मैं छोटा हूँ। देख, ऐसे करना, ऐसे करना, ऐसे, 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 लाडो मम्मी तो बांधेदार है ना? हाँ? बांधेदार है इसका रस्सी। हाँ, ऐसे बांधना, ऐसे, फिर ऐसे पकड़ना, ऐसे जोर से, और फिर इसके हाथ ऐसे करना। तुम क्यों बोल रही हो? और उसके बाद फिर तो संगवारी हो, तो मैं अभी ना, अभी फुग्गा में रखा रखा, दिमाग खराब होवत हवे, तो मैं आज एमन ला फोड़ने वाला हूँ। ओती बर अउ हे उड़ा हवे, इतना ना फोड़ा था, ये मन फोड़, तू मन फोड़ेगा। मैं कान बंद कर लेता, फिर फोड़ दे। तो फोड़बे नहीं एला? हाँ? ये फोड़बे नहीं? इसको फोड़ेगा कि नहीं? ए, फोड़ा चल गया। ए! मेरी बारी, मेरी बारी क्यों नहीं आ रही? क्यों नहीं आ रही? उसका बारी। चल। ए! आई, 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 आई। उधर, उधर, पीछे और है। इसको भी फोड़, इसको छोटू। ये मोर हाथ में फोड़ दे। अबे, ये किधर चला गया? छोटा नहीं फूटेगा। छोटा फूटेगा, ये फोड़ के रहा है उसका। चल, फोड़, फोड़। मत फोड़ छोटा को, चल, उधर पीछे में और उसको फोड़। मोटा फोड़। चल, फीता दे दे, फोड़ दे। फोड़, फोड़, फोड़। चल, इसको फोड़ दे। हाँ, फोड़। कितना? ओती देख ले, फोड़। हाथ लगा। ए! मजा आया? अलमारी पहुंचे। ओ निकाला है डंडा कोचे। ये! ए, वो तो उधर और बड़ी मम्मा और दे रही है। कपड़ा ठीक कर दो पीछे के। वो उधर दिखा, उधर दिखा पर, वो देखो, दिखा वाला। ये ले। डंडा वाला। ला, ला, ला। भैया को भी दे दे थोड़ा फोड़ने के लिए। भैया भी दे, चल। फिर मेरी बारी है। हाँ, वो पीछे वाला फिर लग दे। ए। मेरी बारी। मेरी बारी। अब वो तीन ठा दे। ए दे, ए दे, फोड़ इसको। निकाल के दे देता। नहीं, उसमें तो वही में फोड़ी। कुर्सी ले जा, कुर्सी ले जा। कुर्सी। अरे, तू यहाँ से नहीं पाएगा, बाहर जाएगा ना यहाँ। कपड़ा ठीक कर। ये। नहीं पाए वो। खत्म, खत्म। अब दे दो, सूजी दे दे, सूजी लो, वो हमारा धागा पर। अब मत, मत बना दे। हो गए, फूट गए सब बलून। अब कचरा फैल गया, तेला कौन बाहरी? दे, बंद।